संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी है संझा के बेरा अउ मैं हा आए हवं हमर गांव के नदिया में, जो कि खारून नदी हरे। अउ खारून नदी के बीच में भगवान शिव जी के मंदिर है, आप मन देख सकत हो। संगे संग मा आज पहली बाढ़ हरे, तेकर सेती जतेक भी जलकुंभी मन रहिस हे, ओमन पूरा देख सकत हो, पूरा बाढ़ में आवत हे संगवारी हो। बड़ा सुंदर, बड़ा एकदम मस्त नजारा है। आप मन आस पास के हो ना, तेन मन जरूर आहू ये नजारा के दर्शन करे बर, बड़ा अच्छा नजारा है। चलो आप मन ला दिखावत हों। संगवारी हो, देखो पूरा जलकुंभी से पूरा तोपा गे हवे नदिया हा। वाह, देखो जो हरा हरा आप मन देखत हो ना, ये पूरा जलकुंभी हरे। उठा, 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 पूरा उठा। एमा हे मिलत हे, का मिलत हे? मछरी? चिंगड़ी। आई। अउ संगवारी हो, हमन ला मिल गे हमर सब्सक्राइबर नोनी मन ह, जेन मन हमरे गांव के हरे। अउ ए मन ह ना, आप मन जब भी मंदिर आत हो तो मंदिर में जितना भी साफ सफाई देखथो ना, सब एकरे मन के हाथ रहिथे संगवारी हो। ए मन दिन भर बिचारी मन मस्त साफ सफाई पूजा पाठ में लगे रथे। तो आप मन ला बहुत बहुत धन्यवाद है कि हमर गांव के मंदिर ला इतना स्वच्छ रखे रथो। अउ कुछ कहना चाहू? बस जय जोहार संगवारी हो।